जय श्री राम। बीच में घटना घट गई जहिया गाना आयल पवन सिंह के ये आरा कभी हारा नहीं। जी हाँ, यह गाना के कोई भी चर्चा करी ना पाई। हम तो एक वीडियो भी डलले रही, आप लोग देख ले हो कब जा। लेकिन ये वीडियो में बात कर जाओ कि आज 4 दिन हो गई बा वो गाना के अला और 4 दिन ही हो गई बा आकांक्षा दुबे के सुसाइड के। तो का गाना सही से परफॉर्मेंस नहीं कर पाइल, का गाना ऑडियंस में आपन क्रेज नहीं बना पाइल, या फिर गाना बहुत ही अच्छा परफॉर्मेंस कर रहा बा, जमीनी लेवल पर बाज रहा बा। सब कुछ बात कर ली ये वीडियो में। तो आपसे आग्रह बा कि आप पूरा वीडियो के लास्ट तक देखो। अगर अभी तक आप बड़का बिहारी के चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो सबसे पहले हमारे चैनल के सब्सक्राइब करके हमरा के सपोर्ट करी जा। अगर ये वीडियो का फेसबुक पेज पर देखा तनी तो पीयूष पेज के फॉलो कर ले। अब बात करिए ये गाना के। जी हाँ, ये गाना एक बहुत बड़ा हादसा के शिकार हो गई। ओकरा बाद अभी जाके आप ये गाना के देखी तो 8 मिलियन प्लस व्यूज बा, यानी 4 दिन भइल बा, पर डे 2 मिलियन के हिसाब से बढ़ रहा बा ये गाना। बाकी रहल बात की ऑडियंस में ये गाना के क्रेज, तो आपके बता दी कि यह गाना पर रील्स भी बहुत हाई बन रहा बा। जी हाँ, बहुत तेजी से बन रहा बा। अभी जौन हम देखनी है इंस्टाग्राम पर, खाली इंस्टाग्राम पर, जी हाँ, एक पंच लाइन के आप लोग जानते नहीं जहाँ गाना में कई गो पंच लाइन होला और अलग अलग पंच लाइन के अलग अलग रील बनेला। लेकिन एक पंच लाइन पर 18 के यानी 18,000 हर पंच लाइन पर 4-5 गो पंच लाइन जोन बाटे ये गाना में बहुत तेजी से वायरल हो रहा बा रील्स के लेके। जी हाँ, और हर पंच लाइन पर आप जाके देखी इंस्टाग्राम पर, खाली इंस्टाग्राम की हम बात करते नहीं, बाकी और जोन टिकटॉक जैसे टिक्की हो गई और बहुत सारा ऐप बाटे वो एप्लीकेशन के बात नहीं करत, सिर्फ इंस्टाग्राम के, जहां आप जाके चेक करी तो बहुत तेजी से ये गाना भी वायरल हो रहा बा। जैसे हरी हरी ओढ़नी 5 के नाचे आई हो और धनी हो सब धन तोहरे नु बाटे। और एक बात आप लोग के क्लियर कर दी कि आज के समय में उहे गाना परफॉर्मेंस करी, वही गाना पर व्यूज आई जो ना गाना पर ज्यादा रील बनी। जी हाँ, जब रील बनेला तो ऑडियंस आज के समय में रील्स पर ज्यादा अट्रैक्टिव हो रहा बिया। और जैसे रील में पता चलेला कि गाना बार बार आ रहा बा तो वो गाना के आदमी जाके देखेलन यूट्यूब पर या ओकरा के सर्च करेलन। और जब कोनो गाना सर्च में आवेला तो वो गाना पर बहुत ज्यादा इंप्रेशन जाला। जी हाँ, बाकी ये गाना के बात कर लिया जाहिद अख्तर के तरफ से लिखल गई बा, बड़ी ही जबरदस्त गाना के लिरिक्स बाटे और पवन सिंह के एक्टिंग और एटीट्यूड देख के आपके भी मिजाज बन जाए और एक बार जरूर आप ताली बजाई पवन सिंह के लिए कि वाह बॉस क्या काम किया है। थोड़ा सा दुख के बात ई बा कि ये में जो आकांक्षा दुबे काम के लिए बड़ी वो ये दुनिया में अब नहीं थी। जी हाँ, कहीं ना कहीं थोड़ा सा इमोशन जब आकांक्षा दुबे के आप ध्यान से देखब तो आपके मन में भी आ जाए उनका प्रति। बाकी गाना के वीडियो क्वालिटी भाई बात ही नहीं करेंगे, जबरदस्त। आज एक टैग लाग गई बाटे कि भोजपुरी में जो सारे गामा हम भोजपुरी बा उहे बढ़िया वीडियो ला सकता। जी हाँ, लेकिन ऐसा बात नहीं है। छोटा चैनल पर पवन सिंह के जितना भी वीडियो आ रहा बा हाई क्वालिटी के आ रहा बा, बहुत जबरदस्त आ रहा बा, बहुत बजट में आ रहा बा। आप लोग की गाना कैसा लगा बा हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा। और आकांक्षा दुबे के आपके कैसन काम लागल बा गाना में, उनका खतरा भी कुछ शब्द जरूर लिखब जा। खैर वो दुनिया में अब नहीं थी, लेकिन उनकर काम दुनिया में अभी बहुत दिन तक रही। जी हाँ, उनकर तारीफ बहुत दिन तक रही, वो इतना बढ़िया बढ़िया काम कैले बाड़ी। बाकी पवन सिंह के तो खैर बातें नहीं खे, आवाज के तो बातें कई बेकार बा, ऐसे कि उनका जैसा आवाज केहू के हइये नहीं खे। अगर कोई कंपटीशन में रहे तब बात कइल जाला, जब वो खुद ही राजा बाड़न आवाज के तो फिर उनकर केहू के साथे कंपेयर और ऐसा का कहे के बा कि बहुत बढ़िया आवाज बा। वो आवाज के राजा ही बाड़न, भोजपुरी के सरस्वती पुत्र बाड़न पवन सिंह। तो उनकर आवाज के लेके तो कोनो मैटरे नहीं खे। बाकी रहल उनकर एक्टिंग के तो भाई साहब दिल पर हाथ रख के कहब। और अगर बारीकी से आप वीडियो को देख लो तो हर पोज हर एक्टिंग उनकर बड़ी जबरदस्त लागत बाटे। खैर पवन सिंह अपना एटीट्यूड खातिर जाना जालन और एमे भर भर के एटीट्यूड पवन सिंह के देखावल गइल बा। बाकी आप लोग हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा कि ये गाना के कितना एंजॉय करते।